स्वागत बा रउआ सबके भोज लोग पे। और आज हमनी के संगोल के बारे में चर्चा कइली। संगोल जौन प्रधानमंत्री मोदी नौका संसद भवन में स्थापित कइले ओ संगोल के विषय में। तो संगोल का ह तो 5 फीट लंबा बाटे। ए पे सोना के लेप लागल बा और इ एगो राजदंड ह और राजदंड ह जौना पे नंदी के नक्काशीदारी कइल गइल बा। और एके मेन मकसद जौन बाटे उ इ अवधारणा के स्थापित कइल बा कि जौन न्याय जौन बा राज्य में स्थापित कइल जाई। तो कब बनल और केकरा द्वारा? इ आज़ादी के समय 1947 में बनल रहे, जब अंग्रेज सत्ता भारत के सौंप देले रहले। एकरा के चेन्नई के मशहूर ज्वेलर्स बुम्बडी बंगालू ज्वेलर्स के बनावल रहे। काहे बनावल गईल? तो अंतिम ब्रिटिश वायसराय लॉर्ड माउंटबेटन अंग्रेजन से भारतीय के सत्ता के विधिवत हस्तांतरण के युग छड़ के चिन्हित कइल चाहत रहले। उ जवाहरलाल नेहरू से संपर्क कइले, जौना के बारे में बतावल जाला कि उ भारतीय नेशनल कांग्रेस के सहयोगी सी राजगोपालाचारी की ओर मोड़ लें और इ मामला पे उनसे अपन राय मांगले। कुछ सोच के बाद राजगोपालाचारी के मन में राजदंड के विचार आयल कि काहे न एगो राजदंड होके जौन की एके साइन होके कि कनिया जौन अंग्रेजन से जौन बा भारतीय के सत्ता जौन बा ओके हस्तांतरण भइल बा आइल। और जौन तामिल परंपरा में इस्तेमाल होखत रहे उन्हा के देखले रहनी। जब कौनो नया राजा सत्ता ग्रहण करेला तो एगो महायाजक ओकरा के एगो राजदंड सौंप देले। यह परंपरा रहे जौन चोलस के रहल, जौना से कहल जाता कि उ नेहरू से कहले रहले। यह पता के इस्तेमाल भारत के ब्रिटिश राज से आज़ादी के निशानी बनावे में कइल जा सकता। तो ये चोलस यूज कइले और वही के जौन बा बाद में नेहरू जी के ये चीज़ के इस्तेमाल करे के राजगोपालाचारी जी जौन बा अपन सुझाव दहले। राजदंड कराए के काम दिहल जब राजदंड करावे के काम दिहल राजगोपालाचारी वर्तमान में तमिलनाडु के एगो प्रमुख धार्मिक संस्था तिरुवल्लुथुराई अधिनाम तक पहुँचले। और समय के मठ के आध्यात्मिक नेता ई काम बुम्बडी बंगारू के सौंप देले कि जा अब तू राजदंड बनावा। जे राजदंड के डिजाइन और खरीद में मदद कइले। सेंगोर केकरा दिहल गईल? तो सेंगरोल तैयार भइला के बाद पुजारी लोग ओकरा पे गंगा जल छिड़क दिहल। आज जैसे कि गृह मंत्री साहब पत्रकारन से कहत रहले कि 14 अगस्त 1947 के रात करीब 10:45 बजे दिवंगत प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के तमिलनाडु से ई संगोल मिलल रहे। और कई गो वरिष्ठ नेता लोग के मौजूदगी में उ एकरा के आज़ादी हासिल करे के प्रतीक मान लेले। ई अंग्रेजन से सत्ता के बदलाव के निशानी ह जवन की ए देश के लोग में बदल गईल बाटे। तो आज संगोल के का महत्व बा? तब से संगोल धर्म के राजदंड के रूप में महत्व कर ले बाटे और ये भारत के विविधता और एगो महान राष्ट्र के जन्म की याद दिलावत बाटे। ओके, तो आगे का बा कि आज संगोल कहाँ रखल बा? तो आज के समय में ई संगोल जवन बा 1947 से इलाहाबाद की एगो संग्रहालय में सुरक्षित बाटे। संगोल पहले एक का महत्व रहे तो चोल राजवंश के समय से राजा लोग के राजाभिषेक में ऐसन राजदंड के प्रयोग होखत रहे। ई एगो संस्कारात्मक भाला के काम करेला और अधिकार के पवित्र प्रतीक मानल जाला, जवन एक शासक से दूसरा शासक में सत्ता के हस्तांतरण के प्रतिनिधित्व करेला। जो के संगोल देहल गईल बा ओकरा से न्याय संगत और निष्पक्ष नियम देवे के उम्मीद होला। ठीक बा, यानी कि जे के दिहल जाता उ एगो न्याय अपना शासन काल में जौन बा स्थापित करी एके जौन बा दिखावेला। तो आज ऐतिहासिक संगोल के कैसे फिर से जिंदा कइल जा रहल बा। शाह के मुताबिक पीएम मोदी के ए राजदंड के बारे में पता चलल और एकरा इतिहास के जानकारी मिलला के बाद एकरा के उद्घाटन में इस्तेमाल करे के कहले। संसद भवन के आधिकारिक उद्घाटन से पहले पीएम मोदी के इस संगोल के स्वागत होगी, जौना के बाद उ एकरा के सभापति के सीट पर लगे प्रमुखता से रखी हैं। जैसे कि शाह कहलें कि ये मौका पे एगो ऐतिहासिक घटना के फिर से जिंदा कइल जाता। ऐतिहासिक राजदंड सेंगोल के नया संसद भवन में लगावल जाई। एकरा इस्तेमाल 14 अगस्त 1947 के पीएम नेहरू कइले रहले, जब अंग्रेजन से सत्ता के हस्तांतरण भइल रहे। एकरा के तमिल में संगोल कहल जाला। ये शब्द के मतलब धन से भरल बा।
आगे गृह मंत्री कहले कि सत्ता के हस्तांतरण खाली हाथ मिलाकर या हाथ मिलावल और कोनो दस्तावेज पे हस्ताक्षर ना होला और एकरा के आधुनिक जरूरत के ध्यान में रखत स्थानीय परंपरा से जुड़ल रहे के चाही। उ कहले कि संगोल उन्हें भावना के प्रतिनिधित्व करेला जवन की जवाहरलाल नेहरू 14 अगस्त 1947 के महसूस कैले रहले। शाह इहो जोड़ले कि संगोल निष्पक्ष और न्याय संगत शासन के मूल्य के प्रतिनिधित्व करेला। ई धर्म के डंडा लोकसभा अध्यक्ष के मंच का लगे अमृत काल के राष्ट्रीय प्रतीक के रूप में चमकी, जो न दौर में नया भारत के दुनिया में आपन सही जगह मिल जाई और भारत जन बा विश्व गुरु बन जाई। धन्यवाद। वह सबके चल